भाई, तै आ गया? मैं तेरी बाट देखूं थी। मेरी भाण की कोथली ले आया सूं। तम सारे मेरा यकीन करो, मैं कोथली लेके आया था तेरी, झूठ कोनी बोलता मैं। अरे हो रहा सै भाई, चल लेने तो उरे तै। हाँ, बैठ भाई। हाँ पिताजी, के कहो थे? कहना की है, सारे गाम में अपनी तो कोई इज्जत सै। क्या बात होगी? किसी ने किमे कही? कहना किसने था, लोग पाछे तो बात करें सैं। सारे गाम में कोथली आण लाग रही है। अच्छा, अच्छा। अर अपनी 2 साल हो गए, कोथली का नाम में कोनी। आपनै बेरा पिताजी, देखो, मन्नै इन चीजां बेरा कोनी। अर जिसकी कोथली आ वा जाणै, ल्याणी जाणै। तू बुला फिर बहू नै। सुणे है के? पिताजी बुलावैं एक बार। हाँ जी, के कहो थे आप? पिताजी बुलावैं थे। हाँ पिताजी, बोलो। बोलां के, सारे गाम में बेइज्जती हो रही है। 2 साल हो गए, कोथली कोनी आई। अर लोगां इतनी बढ़िया बढ़िया कोथली आण लाग रही है, म्हारे भी तो आवै। ए पिताजी, आपनै बेरा तो है, मेरे घर में तो खाली मेरी माँ रहवै है अर मेरा भाई रहवै है। पिताजी तो गुजरण के बाद में माँ कितनी घणी बीमार होगी है। ये जो भी जिस तरह भी घर चलाओ है, मेरा भाई ही चलाण लाग रहा है। हाँ, तो भाई की भी तो किमे जिम्मेवारी होगी, वो भी तो जिम्मेवारी निभावै। वो अपने बस माँ में लाग्या रहवै है, माँ बहुत घणी बीमार हो रही है। तो रोज कोथली थोड़ी लाणी रह सै, साल में एक बार आवै है। पिछली बार कोथली कोनी आई, इब कभी इसी आओगी। चलो ठीक है पिताजी, मैं कह दूंगा, समझा दूंगा, दिखा के मैं थोड़ा बहुत लिया होगी इतने, मैं कह दूंगा, फोन कर दूंगा उड़ै नै। थोड़ा बहुत क्यों भाई, दाव आणा चाहिए, गाम में रुक्का पाटना चाहिए। हाँ भाई, कोथली आई है, म्हारी तो गाम में इज्जत सै। पापा जी, किमे आपां कर देंगे, थोड़ा बहुत कर देंगे आपां, उन पर सारा प्रेशर कोनी आवेगा, सारा बोझ कोनी पड़ेगा। थोड़ा बहुत क्यों, सारा ही उनके नाम करा दो, के कमी सै अपने, वे तो मौज ते रहेंगे। ना, मैं कह दूंगी उन्हें पिताजी, मेरे भाई ने कह आऊंगी मैं जाके। कहने की बात यह है, 2 दिन और बच रहे हैं, या तो परसों ताईं कोथली आ जा, नहीं तो फिर तै भी अपना सामान पैक करके उठै रह ले, अपनी माँ की सेवा करियो दोनों भाण भाई। पिताजी, यो के कहो हो आप? मेरा घर तो यो ही है, मैं तो उरे रहूंगी अब। अर आपने कोथली की कही है, मैं मेरे भाई ने कह दूंगी, वो जरूर लिया होगा। कहण कहण तै काम कोनी चालै, जाके उसने बता दिए, न्यू कह या तो बढ़िया सी कोथली भेज दे, अर नहीं तो न्यू कह मन्ने भी उठै राख ले। माँ। विनोद, आजा बेटा, बैठ जा। कित जा आया बेटा? माँ, तेरी दवाई खत्म हो रही थी, वा लेने गया था, तबीयत ज्यादा खराब हो रही तेरी। हाँ बेटा, तेरा पिताजी के जाण के बाद में मैं भी बीमार रहण लग गई बेटा, और तेरी नौकरी छूट गई, घर के हालात बहुत खराब हो गए बेटा। ठीक है माँ, लेकिन माँ तै अच्छा किमे हो सै के? हालात तो सदा एक से कोनी रह। श्याम बाबा बदलेगा अपने हालात भी। बेटा, बाबा श्याम ने अपनी जरूर सुनेगा, अपने हालात ठीक करेगा। अर बेटा, ऊपर तै है ना, सामण भी आ रहा है, अर बेबे की कोथली भी पहुँचाणी है बेटा। पिछली साल भी कोनी देई आपां ने कोथली, अर इबकै तो बेटा जरूर दे के आणी पड़ेगी। बेरा ना उनने के के कहवैं हैं, किस किस के ताने सुनने पड़े हैं। अर इबकै तो बेटा जरूर कोथली दे के आइए मेरी बेटी की। चिंता ना करे माँ, मैं तेरे सारे काम कर दूंगा। बस तै तेरी आसंग ठीक हो जा ना, सब काम बढ़िया होंगे। कोथली भी दे आऊंगा माँ। माँ, भाई, माँ राम राम। बेटी, नू किस तरह अचानक आणा होया? कोई खैर ना, कोई खबर ना। आ जा, बैठ जा। बेबे, के बात, ठीक तो सै ना? हाँ भाई, ठीक हूँ। आप बताओ माँ, आप ठीक हो ना? पहले तो नू बताओ मन्ने। हाँ बेटा, मैं तो ठीक सूं। तेरा पिताजी के जाने के बाद में बस इसे हालात हो रहे हैं बेटी। मैं भी। तै सुणा बेबे, घर नै ठीक सैं थारे सारे? हाँ, ठीक है भाई, बस मैं तो एक काम आई थी, our new सोचूं बताऊं कि नहीं बताऊं। बताओ क्यों नहीं गी? और किसनै बताओगी? तो हमनै बताओगी बेबे, बता के काम था? सारे काम करांगे हम तेरे। हाँ, ठीक सै भाई, जदे उम्मीद लेके आई हूँ मैं। वो मेरा सुसरा नू कहवै है, माँ, कोथली आणी चाहिए, अर कई साल होगे थम तो भेजो ही कोनी। फिर मन्नै आना पड़ गया, नू बोले, के तो तै कोथली लिया अर नहीं तो तै उठै ही रह जा। बेटी, तन्नै बेरा ए घर के हालात हैं, फिर भी कुछ कर कर नै थोड़ा बहुत जोड़ जंगोड़ के भेजूंगी तेरे भाई नै। मन्नै कही तो थी माँ, उठै घणी ए कही थी उनसे मन्नै, पर मैं के करूँ, उनका नू है कि नै आसपास के लोग के कहेंगे, सबके घर नै आया करै, म्हारे घर नै कोनी आवै, म्हारी बेइज्जती होण लाग रही है। तो मेरे तो नू ए समझ में नहीं आता मैं के करूँ। कोई ना बेबे, तै चिंता ना करै, तेरी बेइज्जती कोनी होण द्यां हम। कोथली जरूर पुहचावां माँ बेबे की। ठीक है बेटा, कर लिए ज्यूकर कर, ज्यूकर तन्नै करना है बेटा। कर लूंगा माँ। मैं तो बीमार हूँ बेटा, मेरे पै उठ्या जा ना, चाल्या जा ना। ठीक सै बेबे, बिना चिंता के जा, कह दिए कोथली आवैगी तेरी। ठीक है माँ, फिर मैं चालूँ। ठीक है बेटा। आप ध्यान रखियो अपना। ठीक सै बेटा। ठीक सै भाई। ठीक सै बेबे। बेटा, इब तो कोथली दे कै आणी पड़ेगी, इज्जत पै बात आगी। छोरी नै कोई बोलण कोनी देगा बेटा, मेरी बेटी की कोथली दे कै आ। मेरा भरोसा कोनी बेटा, के बेरा कद भगवान ठा ले मन्नै भी। माँ, तै इसी पागलां आली बात ना करै। तेरे किमे हो गया, फिर मैं क्यां में जाके बड़ूंगा? कोथली तो मैं दे आऊंगा बेबे की, लेकिन तन्नै तो बेरा सै, तेरी तबीयत खराब हो रही सै, मन्नै नौकरी भी छोड़ दी। इब मैं कोथली का किस तरह करूंगा जुगाड़? कोथली तो मैं दे आऊंगा, किमे तो जुगाड़ करना पड़ेगा। बेटा, वो तेरी ताई का छोरा है ना, उसके धोरै चल्या जा, उसका चोखा काम चाल रहा है, उसके धोरै लिया, पीसे दे देगा वो। ठीक सै माँ, जाऊँ हूँ दिखा। बेटा, वो मंदिर में पावैगा, उसके धोरै चल्या जाइए। ठीक सै माँ, मंदिर में जाऊँ हूँ मैं। भाई। अरे विनोद भाई, कई दिनां में आया, बता किस तरह आणा होया? भाई, एक छोटा सा काम आया था तेरे धोरै। बता। भाई, तन्नै तो बेरा ही है, सामण आ गया, सामण में छोरी आगै तीज त्योहार, कोथली दे कै आणी पड़ै सै। तो उस खातर थोड़े रुपये की जरूरत थी, तम साथ द्यो तो मेहरबानी। एक बात बता विनोद भाई, जै रपिये होते तो बाबा धोरै क्यूँ आता मैं? पेड़ पर थोड़े लागैं रपिये। भाई, तेरी बात तो ठीक सै, लेकिन मैं किमे आस लेके आया सूं। तेरी चाची नै कही सै भाई, तेरा ताई आला छोरा उधर जाइए, वो तन्नै नाटै कोनी रपियां नै। एक बात बता विनोद भाई, चाचा जीवै थे, तेरा भी काम अच्छा चालै था। इब चाचा भी गुजर गए, इब तू भी किमे नौकरी नहीं करता, रपिये कित तै तारैगा तू मेरे? भाई, या ए बात सै, माँ बीमार हो रही सै, ऊपर तै कोथली दे कै आणी छोरी की। इब मेरा काम धंधा छूट गया तो ब्योंत माड़ा हो गया। जब मन्नै छोरी की कोथली नहीं पुहचाई नै, उरै नै तो छोरी नै काढ देंगे घर तै, उरै नै तेरी चाची मर जाएगी। मैं कित्ते का कोनी रहूंगा भाई, इब इब का साथ दे। भाई, जै चाची मर गई नै तो 12 दिन रोणा पड़ेगा, और जब मेरे रपिये मर गए नै, मैं तो सारी उम्र रोऊंगा। बात सीधी सी है, मेरे पे रपिये कोनी। तै घर का होके किसी बात करण लाग रहा है? इसा व्यवहार तो अड़ोसी पड़ोसी भी कोनी करै भाई। चारूं कानी तै जद मुसीबत आ जा है ना, तो किसी नै ठीक कही सै, सारे साथ छोड़ दे हैं। ठीक सै भाई, तै ना दे रपिये, श्याम बाबा तेरा भी भला करै। आ गया बेटा। के बोल्या तेरी ताई का छोरा? कोथली का जुगाड़ होया के कोनी होया बेटा? आ गया माँ, भाई तो। ए श्याम बाबा, जै माँ ती बता दी के भाई नै नाट दी रपियां की, मेरी माँ तो जित्ते जी मर जाएगी। इब मैं के करूँ? तै रास्ता दिखा। एक काम करूँ हूँ, माँ नै कह दूँ हूँ, कोथली का जुगाड़ हो गया है। माँ, तै किम्मे चिंता ना करै, श्याम बाबा नै अपणी सुण ली सै। भाई नै रपियां की हाँ भर दी, इब मैं सुथरी ढाल बेबे की कोथली दे के आऊँगा। अर जो ये सुसराड़िये ताने मारे सै ना, वे भी कोनी मारेंगे, सारे चुप हो जाएंगे, अड़ोसी पड़ोसी सब। हे बाबा श्याम, तेरा लाख लाख शुक्रिया, तन्नै म्हारी सुण ली। हे श्याम बाबा, मेरी लाज तै बचा सकै है। जाऊँ हूँ मैं तो खाली हाथ कोथली लेके मेरी बेबे की। इब तै सहारा है मेरा, मेरी माँ नै अर मेरी बेबे नै तै बचा सकै है। विनोद, बेटा, गया कोनी के तेरी भाण के कोथली लेके नै? वो बाट देखती होगी। हाँ माँ, बस जाऊँ ए हूँ इब। अरे सामान कित सै? खाली हाथ चाल पड़या। बेबे नै के देगा ले जाके नै? किमे सामान तो ले जा। माँ, वो के है ना, लाला ती कह रखी सामान की, वो काढे पावैगा, जातां ने दुकान पर ठा ल्यूँगा, फिर लेके जाऊँगा सामान। भाई, तू उरै न्यू क्यूकर उदास बैठा है? के बताऊं, मैं भी एक अभागा भाई सूं। 3 साल पहला भाई मेरी बेबे मर गई थी, अर यो बैग में कोथली का सामान है उस्से का। अर मैं हर साल उरै न्यूए बैठ्या करूं के कोई मेरी भाण आवै अर मैं उसनै यो सामान देऊं। लेकिन भाई, तै उरै कुकर हांडण लाग रह्या है? भाई, मैं के बताऊं तन्नै, मैं भी एक भाण का अभागा भाई हूँ। मन्नै भी कोथली दे के आणी सै मेरी भाण कै, लेकिन हालात इसे हो गए, ना तो रपियां की व्यवस्था हुई, ना किसे घर परिवार आळां नै साथ दिया मेरा। मैं तो बस मेरा श्याम बाबा नै लेके गैली मेरी भाण की कोथली देण चाल पड़्या बस घर तै। भाई, समय की भी देख किसी विडंबना है। तेरे धोरै भाण सै तो तेरे धोरै कोथली का सामान कोनी, मेरे धोरै कोथली का सामान है तो मेरे धोरै भाण कोनी। भाई, तै बुरा नहीं मानै तो आपां एक काम कर ल्यां। बोल भाई। भाई, आपां न्यू कर ल्यां, यो जो कोथली का सामान है, आपां दोनों कट्ठे चाल के तेरी भाण के दे आवां। तन्नै सामान मिल जागा अर भाई मन्नै भाण मिल जाएगी। ठीक है सै भाई, मैं लिकड़ा तो मेरा श्याम बाबा के सहारे था, लेकिन सुणी सै इसके घर नै देर है, अंधेर नहीं। ठीक है भाई, आपां एक काम करां सां, मेरी बेबे के चालां सां, वा भी तेरी बेबे मान उसनै, कोथली दे के आवां दोनों जणे। भाई, यो एहसान मैं तेरा जिंदगी भर नहीं भूलूंगा। मेरे कालजे पे एक पत्थर सा धरया था कि मैं कदे मेरी भाण का सामान पहुँचाण पाऊंगा। 3 साल हो गए थे भाई मन्नै इस बाट में बैठ्या नै कि कोई मेरी भाण आवै अर मैं यो कोथली का सामान उसके पहुँचाऊँ। मन्नै लागै यो उस्से भाण के करम में लिख्या था। भाई, तै इब चिंता ना करै, तेरा कालजा पर तै पत्थर हट गया। मेरा श्याम बाबा नै सुण ली, यो कोथली का सामान आपां दोनों भाई मिलकै राजी खुशी होकै चालांगे, चाल दे के आवांगे। चाल भाई। बेबे। भाई, तैं आ गया? मैं तेरी बाट देखूं थी। आजा भाई, बैठ। और बेबे, ठीक सै? मौसा राम राम। लो, मेरी भाण की कोथली ले आया सूं। आ गया भाई, 2 साल ताईं कड़े था, इब बड़ी भाण की याद आ गई। पापा जी, इतना ले तो आया इब, पहले ना था तो ठीक सै, किमे ले आया वो ही ठीक सै। के ले आया? यो पाटोड़ा बैग सै, गाम की शकल तो बिटोड़े बता दे हैं, के ले आया होगा। ले देख ले, हाँ, के ले आया है। हाँ भाई विनोद, ये इतनी टूम ठेकरी कड़े तै ले आया? इसा के जुगाड़ बन गया थारा, के तो तम आवो ही कोन थे। पाछला साल नुए काट दिया। अर इब तन्नै इसा खजाना पा गया, कड़े तै कर दिया यो जुगाड़, हमनै नू तो बता दे। मौसा, म्हारा कित ब्योंत सै, तमनै तो सारां नै बेरा ए सै, मेरी माँ बीमार पड़ी सै। अब मेरी माँ की देखभाल करण खातर मन्नै नौकरी छोड़नी पड़ी। सिर पै मेरा बाप कोनी, मैं कित तै इतना सामान ल्याऊं था? या तो मेरा श्याम बाबा की कृपा सै, यो भाई मिल गया मन्नै अर सारा सामान ले रहा था कोथली का। हम दोनों भाई मिलकै मेरी भाण की कोथली देण आए सां। कौन भाई? हमनै तो कोई दिखता नहीं तेरे गैल, एकला आया है उरे। मौसा, किसी बात करे है, यो भाई मेरे गैल ना आया है, यो खड़्या है उरे। भाई, कित गया? कौन आ रहा था गैल, बता दे हमनै। हमनै तो कोई दिख्या कोनी, ना तन्नै दिख्या। यो सारा चोरी का सामान सै, अर हमनै चोरी का सामान बिल्कुल कोनी चाहिए। यो अपना सामान पकड़ अर अपने उरे तै गोली हो ल्या। ठा अपना सामान, ले जा इसनै। मौसा, मन्नै मेरा श्याम बाबा की कसम, वो भाई मेरे गैल ए आया था, हम गैल ए कोथली देण आए थे बेबे की। मैं झूठ कोनी बोलता, तम सारां नै यकीन कोनी होता। बेबे। हाँ भाई, तैं ठीक कहवै है। बेबे, मैं तेरी कसम खाऊं हूँ, मन्नै कोई चोरी कोनी करी। भाई, मन्नै तेरे पे पूरा भरोसा है, तैं झूठ कोनी बोल सके। तम सारे मेरा यकीन करो, मैं कोथली लेके आया था तेरी, झूठ कोनी बोलता मैं, वो भाई मेरे गैल था। तैं ठीक कहवै है भाई। अरे हो रहा सै भाई, चल लेने तै उरे तै। महत्व इस बात का कोनी कि यो कोथली कुकर ल्याया है, महत्व तो इस बात का है कि यो कितना दुख पा के, कितने इसने दर्द सहे हैं, लेकिन इसने अपनी दुख तकलीफ सब छोड़ के अपनी भाण की कोथली पहुंचाई सै। यो बहुत लाचार था, लेकिन फिर भी यो अपना कर्तव्य तै पीछे कोनी हट्या। इसने अपनी भाण की कोथली पहुंचाण खातर बेरा कोनी के कुछ करया, किस किस के हाथ पैर कोनी जोड़े, लेकिन फिर भी यो अपना मार्ग तै भटक्या कोनी और अपनी भाण की कोथली लेके आया है। तम नू ना देखो के कोथली ल्याया कुकर सै। एक भाई जब समय पे अपनी भाण के पहुंच जा, तो उस भाण खातर वा ए सब तै बड़ी कोथली हो है। लेकिन यो समाज अपने पुराने रीति रिवाजां में फंस के किसे नै इतना मजबूर कर दे हैं कि वो सब कुछ भूल जा है। जो पुराने रीति रिवाज बुजुर्गां नै बनाए थे, उननै उस्से ढाल रहण द्यो, उननै बदल के समाज नै शर्मसार ना करो। मेरी भाण, नू ना सोचे यो तेरी कोथली ल्याया सै तो यो ए तेरा भाई सै। मैं भी तेरा भाई हूँ। अर संसार में जद भी किसे भाण नै मेरी जरूरत पड़ेगी, मैं उड़ै पहुँच जाऊँगा। देखो पिताजी, आज से मेरा एक नहीं, मेरे दो दो भाई हो गए हैं। हे श्याम बाबा, आपके दर्शन पाके मेरा तो जीवन सफल हो गया।